जेके यादव फिल्म्स प्रेजेंट। प्रेम से बोली सरस्वती मैया की माई के मंदिरवा में, माई के मंदिरवा में JK Yadav Films. मन लागल बा हमार। म्यूजिक बाय मंटू मनी। माई मोहनी से हमके बुलैलस, अपना श्रद्धा से भजन गबैलस। माई मोहनी से हमके बुलैलस, अपना श्रद्धा से भजन गबैलस। हाँ मन कहेले त्योहार होई सब दिन के, मन कहेले त्योहार होई सब दिन के। मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, माई के मंदिरवा में, माई के मंदिरवा में JK Yadav Films. मन लागल बा हमार। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कबहू ना कैले रहनी माई के पुजारी, भीड़ भाड़ में खड़ा रहनी देख लिहल माई। कबहू ना कैले रहनी माई के पुजारी, भीड़ भाड़ में खड़ा रहनी देख लिहल माई। मोह माया देख के हमके कैले उदास, चार पांच भगतन के भेज दिहल पास, भेज दिहल पास माई भेज दिहल पास, भेज दिहल पास माई भेज दिहल पास। दिल कहेले माई द्वार निपब गई के गोबरा से, दिल कहेले माई द्वार निपब गई के गोबरा से। मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में। माई के मंदिरवा में, माई के मंदिरवा में मन लागल बा हमार। म्यूजिक बाय मंटू मनी। JK Yadav Films. का हम बताई भाई आपन कहानी, दुखवा से भरल जिंदगी भइल पानी पानी। भइल पानी पानी, भइल पानी पानी का हम बताई भाई आपन कहानी, दुखवा से भरल जिंदगी भइल पानी पानी। घेरा तकाल के पर गइल, ओहे रहिया में माई उतर गइल, उतर गइल हाँ उतर गइल, उतर गइल हाँ उतर गइल। कई दिहले चमत्कार माई बड़ी ध्यानवा से, कई दिहले चमत्कार माई बड़ी ध्यानवा से। मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में। माई के मंदिरवा में, माई के मंदिरवा में मन लागल बा हमार। मंदिरवा में, अर्जी करिले माई से लक्ष्मी अजीत हो, झूमी के गाई के देवी जी के गीत हो। देवी जी के गीत हो, देवी जी के गीत हो
अर्जी करी ले माई से लक्ष्मी अजीत हो, झूमी के गाई के देवी जी के गीत हो। इहे त श्रद्धा पुराई लिहनी हम, माई के अचरा में दुनिया के छोड़ दिहनी हम, छोड़ दिहनी हम, हाँ छोड़ दिहनी हम, छोड़ दिहनी हम, हाँ छोड़ दिहनी हम। सब दिन खिलब आसन लगाई माई चरणवा में, सब दिन खिलब आसन लगाई माई चरणवा में। मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, हाँ मन लागल बा हमार माई के मंदिरवा में, मन लागल बा हमार माई के मंदिरवा में। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। JK Yadav Films.